नेपाः भूमियात भिंतुना। भिंतुना, भिंतुना। नेपाः भूमियात। हामीले चाहिँ पहिला एक वर्ष चिन्ता नआएको, अनि दोस्रो वर्ष चाहिँ अब त्यो सालमा हामी तिनजना लाग्यौँ। तिनजना, मैले, सैन्य कान्छोको लगायत। ज्यू, नेपाल मजदुर किसान पार्टी चानपा 9 का अध्यक्ष नारायण भक्त न्हाय्पा फुकीज्यू, प्रगति युवा समाजका सभापति रबिन बास्कोलाज्यू, सयपत्री सहकारीका अध्यक्ष हरिगोपाल बास्कोलाज्यू, देवी माविका प्रेमी सम्पूर्णमा प्रगति युवा समाज र व्यक्तिगत तर्फबाट पनि न्यानो अभिवादन। समाजमा रहेका भाषा, धर्म र संस्कृतिको जगेर्ना गर्नु हामी सबैको दायित्व हो। हामीले हाम्रो मौलिक भाषा, संस्कृति, धर्म र Thank you. जोगाउने काम हाम्रो। ए त्यसैमा हुँदा, ए देउसीमा भैलो, ए खेल्दैमा आयौ, ए दैलोमा दैलो, ए झिलमिली जिल्ला, ए सेलरोटी मिल्ला, ए आखुम बाखुम, ए तातोरोटी चाखुम, ए छानामाथि गिरौँला, ए फर्किदिन्छौँ हेरौँला, ए टाढाबाट आइयो, ए धेरै धेरै चाहियो। अन्त पनि देउसी भैलो खेल्न जानेछ, वर्ष दिनको चाड हो, आशिष। ए फुलको झिलमिली, ए हामी त्यसै, ए आएका होइनौँ, ए बलिमा राजको, ए हुकुमले, ए रातो माटो, ए चिप्लो बाटो, ए लड्दै चढ्दै, ए आएका हामी, ए केराको डम्बा, ए साथीभाइ जम्मा, ए मिलेर आयौँ, ए देउसिरे खेल्न। तर झीसं तिथि अनुसारं अर्थात् तलेजुइ ओले माने यात, ओले झीसं उ खुन्हु जानकारी बिया नेपालय् सरकारी कामकाजय् नेपाल सम्बत लाःगु यंगः हने वाने मगु द। नेपालयागु थःगु हे सम्बत जूसां नेपालय् लागू जुया जूगु अवस्था मरु। थुकी थुकिया लागि अन नेपाल संवत नेवाःतय्गु जक धाये वयाच्वंगु दु। नेपाल संवत् 1144 दँ क्यंगुया लसताय् थ्व भिन्तुना ज्याझ्वःत जुयाच्वंगु दु। अले नापनापं थौं सुथय्‌सिया 11 ता इलय् 11 बजे मध्यपुर थिमिया नगदेशय् 25 कःगु अथे धायेबलय् 25औं विविध भाषा साहित्य सम्मेलन नं थौं हज्याइ। अले नापनापं झी स्वनिगः जक मखु, देय्‌या थीथी थासय् थौं व कन्हय् न्यन्हु यंक हे धायेमाल थुगुसी, न्यन्हु यंक हे न्हूदँ हानेगु ज्याझ्वःत जुइ। अले नापनापं लिपा लिपा नं व हज्याइ। उकिं थ्व झी न्हूदँ हानेगु ज्याझ्वः हज्याकाच्वंगु खः। प्रगति युवा समाजया सकलें पासापिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछाये। नापनापं झी सकसिनं मतिइ तये माःगु छु ले धाःसा, झी थ्व सृष्टिया क्रमखय् अथवा धाये विश्व मानव सभ्यताखय् अथवा धाये थ्व सभ्यताखय् मनूतय्‌सं हे जक बाजागाजा थाइ, मनूतय्‌के जक हे थीथी भाय्‌त दु। उकिं झी सकलेसिनं मतिइ तये माःगु खँ छु ले धाःसा, झीसं झीगु भाय्, झीगु कला, झीगु संस्कृति, झीगु सम्पदा युग युग तक म्वाका तयेया निंतिं झी सकलेसिनं थःथःगु थासं ग्वाहालि, थःथःगु थासं झीसं पलाः हज्याका यंके माः। कामकाजया भाषा जुइगु जुल धायेवं छगू विधेयक पारित जुये धुंकूगु दु, बागमती प्रदेश सभाखय् व पारित जुये धुंकूगु दु। उकिं झीसं अझ नं झीगु नेपाल भाषा जक मखु, प्वतेक तायेतःगु फुक्कं फुक्कं भाषात, व मगर भाषा स्वयेप, व भोजपुरी, मैथिली, व फुक्कं फुक्कं भाषात, तामाङ भाषा, फुक्कं फुक्कं भाषात हे म्वाका तयेमाः। उकिया निंतिं झी नेपाल भाषा लाइपुं, उकिया निंतिं फुक्क मेमेगु भाषा लाइपिन्सं नं ग्वाहालि यं बीमाः, नापनापं व चेतना, व आन्दोलन, व संघर्ष झीसं हज्याके माः धायेगु नं जिं छिकपिन्त अनुरोध यानाच्वना, इनाप यानाच्वना। नापनापं झी सकलें मिले जुयाः नेपाल भाषात नं अझ नं झीगु देशय् जक मखु, पिने पिने थ्यंक नं थुकित म्वाका तयेगु, झीगु दैनिक जीवनय् नं छ्यलेगु, व विषयखय् नं झीसं मतिइ तये माः। छिकपिन्त जिं छगू खँ ब्याके, संसारया मनूत थौंकन्हय् नेपालय् वइगु, झीगु देशय् वइगु, नेपाल भाषा अध्ययन याये निंतिं, नापनापं थनयागु कला संस्कृति अध्ययन याये निंतिं संसारं थखेपाखे स्वइगु, तर झीसं थःत थःम्हं नं म्हासीके मफुत धाःसा झी कन्हय् दुःख जुइ, झीगु समाज कन्हय् बर्बाद जुइ। उकिं थ्व विषयखय् नं झीसं मतिइ तये माली। उकिं झी सकलेसिनं मतिइ तये माः, जनता म्वाःसा भाषा म्वाइ, जनता म्वाःसा झीगु संस्कृति म्वाइ, जनता म्वाःसा हे जक झीगु समाज, झीगु इतिहास, अले झीगु भविष्य नं म्वाका तये फइ। थ्व विषयखय् नं जनता म्वाका तयेगु धायेगु सांस्कृतिक रूपं, भाषिक रूपं, राजनीतिक रूपं, वैचारिक रूपं झीसं आन्दोलन, संघर्ष, अले व चेतना, व विचारता झीसं कःघानां तुं च्वनेमाः धायेगु भनाइ खः। उकिं थ्व विषयखय् नं झी सकलें पासापिन्सं मतिइ तयादिसँ, मतिइ तयादी धायेगु जिं भलसा कयाच्वना। ताली, ताली।